राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के एलके साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं आए दवाई छींचे बर, और हालत ला देख के आप मन जान डरे हो कि मैं दवाई छींचे बर ही आए हूँ या कुछ काम में आए हूँ, ऐसे कुछ। तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं दवाई छींचे ला आए हूँ। दाढ़ी बहुत ज़्यादा खजवात है, सावन है, तेखर वजह से नहीं बनत है दाढ़ी है। तो संगवारी हो, अभी देख सकते हो पीछे में बाल्टी उल्टी दिखत होही आप मन ला, वो बाल्टी में लेके मतलब पानी देना है। एक गैलन ले गए हवे और दूसरा गैलन बर अभी खड़े हो संगवारी हो। मोला खुद लेके देल पड़ही पानी ला, पापा बिच्चे जस्ट लेगिस हवय और देखात हा आप मन ला वो साइड ला, है ना। अभी लेगिस हवय बिच्चे धर के पापा हा पानी ला गैलन में भर के, मतलब दवाई घोर के संगवारी। तो अभी छींचही ओहा, और मैं लेग लेग के पानी दे हूँ। तो अभी चलो संगवारी हो, लेग लेग के हमन पानी देथन। और सामने में संगवारी हो ट्यूबवेल है दे, तो अभी संगवारी हो चलत है पानी दे ट्यूबवेल है सामने में, तो पानी चलत है। तो यही में के पानी लेग लेग के मतलब देल पड़ही पापा ला। तो चलो संगवारी हो, लास्ट तक बने रहो, बहुत मजा आने वाला है, मस्त ब्लॉग है। तो खेती किसानी वाला ब्लॉग है संगवारी हो, एंजॉय करो मस्त। तो संगवारी हो, ये हरे छोटे बाल्टी, ये हरे बड़े बाल्टी, यही में लेके ये दे पानी चलत है सामने में, ये साइड ले लेके मोला देना है वहाँ जाके। पापा वहाँ दे जात है, ये दे जात है धर के। थोड़ा दूर है संगवारी हो खेत है, तो धीरे धीरे आराम से मोला बाल्टी में भर के देके लगही पानी, 5 या 4 गैलन जो भी है, जितना भी है छींचही, ओकर बाद हमन ला जाना है घर। तो बने रहा लास्ट तक मस्त। तो संगवारी हो, पापा पीछे डहर छींचत हवय दवाई, और मैं संगवारी हो दो बकेट है दे, दो बाल्टी लेके पानी आया। मोर हालत खराब हो गया, पापा वहाँ दे छींचत है, देख सकते हो आप मन दवाई। इतना जबरदस्त है संगवारी हो धान ह, ये पर उतना ज़्यादा बन कचरा नहीं है, दी पारे थोड़ा ज़्यादा। तो एमा छींचत है मस्त। वाह, दो ट्यूबवेल से मन पानी लाए हमें, बहुत दूर है, हालत खराब हो गई एक बार में संगवारी हो। हाँ, तीन चार बार लाना है मोला, पता नहीं कतका हालत खराब होई, चलो भगवान जाने। का हो गया का? कचरा फंस गया का गा? फोर्स नहीं देते कहीं खोल दीजिएगा। कैसे संगवारी हो? संगवारी हो, हमर संग हो गए पोपट। देख सकते हो, पूरा पानी उलद दे हव और चार्जिंग खत्म हो गई संगवारी हो हमर दवाई छींचे वाले स्प्रेयर के। तो का दुख ला बताओं मैं, अतका घाम म अतना मेहनत से आए रहे, वो चार्जिंग खत्म हो गया अचानक से। पानी एक कनी खींचत नहीं है, वही दे के पापा जात है, एक बूंद भी पानी खींचत नहीं, थोड़ थोड़ खींचत है, मतलब खत्म हो गया ना चार्जिंग है, तेखर वजह से। तो अभी जात हन हमन ह फिर से घर। अब संझा कन आबो कहत हे, का पता के घंटा में चार्जिंग चघत का होथे, तेखर हिसाब से आबो। आए लगही संगवारी हो, का दुख ला बताबे, मन यहाँ तो पानी कौन लाही, अकेला होए नहीं काम ह, तेन बड़ा दिक्कत है साला, बड़े परेशानी हो गए ना। गर्मी और कहूँ शाम के कहूँ पानी गिर गया तो पोपट, सब खत्म। जात हव संगवारी हो घर, ए दे पीछू में देख सकत हो लदा गे हे। और मैं शुरू में आए हूँ रेंगत रेंगत, अब जात हव साइकिल में। कहत हे पापा चार्जिंग वार्जिंग चढ़ा के रख, मैं धीरे धीरे आत हूँ कहत हे। अब मोला नहाए नहीं है ना संगवारी हो, तो दिक्कत होत ना, गर्मी बहुत ज़्यादा है, एकदम अजीब टाइप के लगत हवय, पसीना पसीना हो गए पूरा मुँह कान धोए, तब जाके अतना फ्रेश लगत हे। अब जात हूँ घर, चार्जिंग वार्जिंग ला चढ़ाहूँ, बीच में धोखा दे दीजिए निपोर के। तो संगवारी हो, मौसम हो गए जबरदस्त टाइप के खराब, देख सकते हो ये दे। और मैं जात हूँ दवाई छींचे बर फिर से, चार्जिंग चढ़ा के, काबर की चार्जिंग वार्जिंग नहीं रहिस हे, उतर ये रही संगवारी हो, धोखा दे दे रहिस हवय। मैं फिलहाल फिर से निकलत हूँ बाल्टी साल्टी धर के, पापा जा चुके हवय, वो लगभग एक गैलन छींचे बर धर के निकल कल गिस होही। मैं थोड़ा खाना खाए रुक गए हूँ, तब थोड़ा टाइम हो गई संगवारी हो, और आके थोड़ा 2 घंटे कम से कम चार्जिंग वार्जिंग वाला चढ़ाए, तेकर बाद जात हन। शाम के बजने वाला है 4, और हमन लगभग 2 बजे घर आ रहे हैं, 4 बजने वाला है, कुछ परसेंट 2-4 मिनट कम होही। तो अभी जात हन संगवारी, पानी वानी गिर जाही, फिर लफड़ा हो जाही, अइसे लगत मोला तो। मौसम खराब हो गया तगड़ा तरीका से, जल्दी जात हूँ, काबर कि पापा चिल्ला धर ली। संगवारी हो, पर हो गए कंप्लीट, ये छोटे खेते हो कंप्लीट हो गए हे। अब हमन हन बड़े खेत में, और बड़े खेत में पापा छींचत हे, और एक बाल्टी पानी ला डरे, दूसरइया बाल्टी दे ला के रखे हंव, थोड़ा बचे हे दे, ओखर बाद ये कंप्लीट हो जाही। मात्र एक बाल्टी कमी हे, दो बाल्टी अउ पानी हे, छोटे अउ बड़े करके, तो दोनों बाल्टा करके कंप्लीट हो जाही। ये बार हालत खराब हो गे संगवारी हो, मेरे लाल पड़त बहुत दूर ले, दिमाग खराब हो गे। तो संगवारी हो, मोर दवाई ववाई छिंचा के फाइनली मैं जात हूँ घर। देख सकत हो सकल ला पूरा एकदम लरबटहा टाइप के दिखत होही। अउ ये दे संगवारी हो, हमर पूरा हथियार मन ह, जेमा पानी डोहारे हंव मैं ह। बहुत तो दो ठो बाल्टी हे बड़े बड़े, अउ एक ठो छोटे बाल्टी हे, एक ठो बड़े छोटे असन दू म हे। तो ऐसे करके चार ठो पाँच ठो लाने हंव संगवारी हो। काबर की जरूरत पड़ जाथे ना, लाइन वाइन गोल होतिस तो फिर डबरा खोचका झिन में खेत वेल में भरे, ओमा के लिए यूज़ करे लगतिस, तेकर वजह से ट्यूबवेल चलत रहिस तो अच्छा बात हे, अउ नहीं चलत रहितिस तो दिक्कत हो जाथे। तो बैकअप जरूरी हे ना संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग लगभग इहें तक हे। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।